नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। स्वागत बा सबके पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। आज बनी एगो नया अपडेट, बहुत ही बढ़िया, बहुत ही अच्छा, बहुत ही लाजवाब सुपरस्टार गायक अरविंद अकेला कल्लू जी के बारे में रउआ सबके बता दें कि वहाँ गाना रिलीज भइल बस संवर को हो आदिशक्ति फिल्म से, जन बहुत ही खतरनाक गाना। तो रउआ सब सुनियो, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। गाना के लिखले बनी अजय बच्चन जी और म्यूजिक दिले बनी श्याम सुंदर जी। आदिशक्ति फिल्म से ही म्यूजिक मिलल बा। और गाना के अरविंद अकेला कल्लू, अंतरा सिंह प्रियंका जी के डुएट बा। बहुत ही शानदार गाना, बहुत ही मस्त गाना, लाजवाब गाना वीडियो बा। तो सब ढेर सारा प्यार से बात दी और वीडियो के देखी और इंजॉय करी और हमारे वीडियो के भी शेयर करी, कमेंट करी, लाइक करी। पीकेपी भोजपुरी में ढेर सारा प्यार से बात दी, ढेर सारा एंजॉय करी गाना सुन के। संवर को हो बहुत ही मस्त गाना बा, हुआ सबके सुन के बहुत ही अच्छा लगी। वीडियो भी देख के बहुत अच्छा लगे, वीडियो ही बहुत खतरनाक बनल बा। तो सब सुनियो, ढेर सारा प्यार से बात दी। प्रणाम।